जय जोहार संगवारी हो, मैं भारती देवांगन अपन ब्लॉग चैनल में स्वागत करत हूँ संगवारी हो। तो फिर आज के ब्लॉगिंग ला मैं करत हूँ और मैं अभी एग्ज़ाम दिलाए ला, मतलब अपन मइके घोंघाटोला गे रहे हूँ, तो फिर ब्लॉग नहीं आ पात रहिस हवे, मतलब बेला भी टाइम नहीं मिलत रहिस हे। तो आज मैं हा अपन साड़ी कलेक्शन और चूड़ी कलेक्शन ला दिखाना चाहत हूँ संगवारी हो। तो बहुत झन मन कमेंट कर रहिस हे कि मतलब अपन साड़ी कलेक्शन ला दिखाओ ना भाभी, ऐसा करके, तो मैं आज अपन साड़ी कलेक्शन ला दिखात हूँ, तो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं अपन सगाई के लहंगा से स्टार्ट करत हूँ दिखाए के आप मन ला। ते ये मोर सगाई के लहंगा हरे, कमेंट करके बताओ कैसे हे तेला। जे मतलब ये मन लेगे रहिस हावे सगाई टाइम, लड़का टाइप आथे, लड़का डहान ले लानथे मतलब। तो ये हरे मोर सगाई के लहंगा और फेरा के साड़ी दिखात हूँ आप मन ला। ये मोर फेरा के साड़ी हरे, जो फेरा टाइम लेगथे ना, तो ये मन साड़ी लेगे रहिस हवे, तो ये मोर फेरा के साड़ी हरे। और ये ऊपर से मतलब का बोलथे, ओढ़नी हरे हा। और ये मोर रिसेप्शन के लहंगा हरे। ये दे मोर रिसेप्शन के लहंगा। और ब्लाउज भी मस्त बने रहिस हे, मतलब डिजाइन भी अच्छा रहिस हे, मस्त फिट हो रहिस हे ब्लाउज हरे। आराम से दिखा ना, आराम से, तो एकदम जल्दी दिखा। ये दुपट्टा हरे, कैमरामैन बने हवे, मतलब दिखाए बर। आराम से दिखा तो देखी डिजाइन वगैरह, तो हड़बड़ हड़बड़ पूरा। पूरा खोल के दिखा। सुपर फास्ट में चल जाता। अब मोर आदत है भाई इसे बोले के, तो मैं कैसे करूँ? बोले नहीं कहा था, आराम से दिखा, कहा था। जी, अब मैं यहाँ साड़ी मन ला दिखात हूँ आप मन ला। बहुत सारा पहिन चुके हूँ और बहुत सारा पहिन भी नहीं रहे हूँ, नहीं पहिने हूँ मतलब। कहाँ से स्टार्ट करूँ? ऊपर से, ऊपर काउंटर से कर। ऊपर तो चूड़ी हरे, ओला लास्ट ले, ले, ले। ये शायद तोर हरे ना, कोट हरे ना? चल तोर ले मैं दिखा। कोई इज्जत नहीं है। ये मोर साड़ी हरे, पीला वाला, जो मैं यहाँ पूजा टाइम पहिने रहे हूँ, मतलब यहाँ घर में पूजा होइस हे ना, तब पहिने रहे हूँ ना। दिखाऊँ का खोल के? नहीं, पूरा मत खोल, तब फिर तीखर ही आवे, मैं नहीं जानो। ऐसे ऊपर से दिखा, ऊपर से प्रिंट तो समझ आत का। हाँ, हाँ। और ये हा जो जंगल सफारी वाला जो ब्लॉग देखे हो ना आप मन, जेमे पहिने रहे हूँ मैं हा, वो वाला साड़ी हरे हा, नीला कलर के। और ये हा, मतलब मैं हा, कहाँ गे रहे? यही गे रहे, भिलाई। नहीं, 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 वहाँ। पूजा में, पूनम यहाँ। तो? मेला गे रहे। मेला गे रहे, ओटेबंद के मेला। गे रहे ना, ओटेबंद के, वहाँ पहिने रहे मैं साड़ी ना। तो ये हरे कत्था कलर तीसरा नंबर के साड़ी। हाँ, तीसरा नंबर के। ये चौथा नंबर निकला थे। ये ना आप मन एको बार नहीं देखे हो पहिनत। नहीं, नहीं, मैं जो हार डाले हूँ ना एला, तो अच्छा। फिर यही साड़ी पहिने। अच्छा, हार डाले वाला, ठीक। मतलब पूरा वर्क वर्क एकदम भारी है साड़ी है, तो मैं ज्यादा नहीं पहिने हूँ, एक बार ही पहिने हूँ साड़ी ना। और ये ला मैं हा खोंगाटोला गे रहे, जो फर्स्ट ब्लॉग में देखे हो आप मन हा, वो ये ला पहिने रहे हूँ मैं हा। सबसे हमारी फर्स्ट ब्लॉग में, हाँ, वाला, फर्स्ट ब्लॉग में पहिने रहे हूँ ये वाला साड़ी हरे। ये भी कत्था कलर की हवे साड़ी है, मतलब मैं ज्यादा हैवी वगैरह नहीं पहिनों, तो फिर सिंपल सिंपल है वो साड़ी है। मेरे मन संभाल नहीं। बेचारी हटात हे, आज ब्लॉग नहीं करेन त मैं कहूँ का, तो साड़ी कलेक्शन दिखा के ते फिर से तो डाली होला। मेहनत, आज मतलब यही मेहनत करत हे, आज टाइम नहीं मिल पाइस मोला। अब नीचे वाला, बिजी रहते बहुत। नीचे एक भंडार गृह वाला चलत, नीचे एक भंडार गृह के साड़ी मन अभी निकलत हे। इतना सारा साड़ी है, मतलब मैं वहाँ से ना 60 ठो साड़ी लाए रहे हूँ। 60, 60 ना? हाँ, 60। वही, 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 59 के बाद 60 हो। एमे मतलब बाकी साड़ी तो अभी हेवे, और बाकी ना मतलब सिलाए नहीं हुआ तो अंदर पेटी में हावे। अतना बस साड़ी है जो यूज करथों मैं, आधा यूज करे हूँ, आधा नहीं करे हूँ। कितना यूज करथे? रेगुलर पहिन, मतलब कहीं जाना आना रहे तो पहिनथे। अब ये भी मतलब पहिनथों। ये भी पहिनथे, एला पार्टी में पहिने अभी कल, अभी गे रहेन ना, वही वाला पार्टी में तब पहिने साड़ी। हाँ, तेला पहिने रहे हूँ, पिंक कलर के, गुलाबी कलर के हरे। और ये हरा वाला साड़ी ब्लॉग में नहीं आए ना? याद नहीं। अभी अक्ति पानी मिलाए रहिस ना, मतलब दादी के। जब 2-3 दिन ब्लॉग नहीं आ सकत रहिस हे, जिस टाइम अक्ति रहिस हे, बिजी रहेन उस टाइम वाला, वही दिन पहिन सकत, ये हरा वाला। कलर की साड़ी ना। ऐसे दिखा ना प्रिंट, एक बार इसे खोल के दिखा ना। सिंपल है जी। तो बस आई दुकान खोलेंगे अब, कपड़ा दुकान। ये दे। मतलब मैं सिंपल सिंपल पहनथों तो मोर लिए ठीक है साड़ी है। अब आप मन ला पसंद आत होही कि नहीं आत होही ते, लेकिन मोला ठीक लगथे। बात तो सही कहा था गौंडनी। ये दे, घर पहने वाला साड़ी है, एको बार नहीं पहने। हाँ। अभी मोर पास डेली यूज वाला साड़ी हावे, तो फिर मैं नहीं पहने हूँ। एकर ब्लाउज भी बन गया हावे। दिखा ब्लाउज ला। ब्लाउज तो दिखा। तो इसे आधा आधा दिखाता, मैं दिखा ना भाई। तो ब्लाउज ला भी दिखा दो। तो कैसे डिजाइन थे का ब्लाउज में तक तक से? हाँ, ये देख कटिंग वाला डिजाइन है, ये देख। बाहाँ कटी चोली वाले मत पहनो जी, बाहाँ कटी चोली वाले स्टाइल वाला है, है नहीं? हाँ। यार कटे वाला। ये वाला साड़ी मैं कब पहने रहे हूँ? क्या पहने च नहीं है? मोहन गे रहे हो ना शादी में। हाँ, मोहन शादी हाँ, तो के रिश्ता पहने। हाँ, मतलब कॉटन तो ब्लॉग नहीं कर रहे ना। हाँ, ब्लॉग नहीं कर पा रहे हैं तो। उसमें ब्लॉग करते नहीं हैं का मन? थोड़ा सा कर रहे हो, बीच में गैप कर, नहीं बनाते रहे। नहीं, मतलब थोड़ा बिजी रहे हैं तो। नहीं, नहीं करते नहीं रहे, बाद में रेगुलर चालू करे हैं। उस टाइम कहाँ ब्लॉग करते रहे हैं, नहीं, बिल्कुल कर रहे थे। वो बीच में जंगल सफारी साथ तान, तीन कहाँ ब्लॉग करे तान फिर। हाँ, तो फिर ये वाला साड़ी है। पूरा भंडार है यार, अलमारी में पूरा भरा है, पता नहीं मैं कितना, 12-15 ठन तो ही लगते। ये पीला कलर की साड़ी है, एला एको बार भी नहीं पहने हूँ, एक बार भी नहीं पहने हूँ। ये भी एक बार भी नहीं पहने हूँ, इसका ब्लाउज भी बन चुके हैं। बहुत साड़ी नहीं पहने हूँ अभी, मतलब मात्र 10-15 ठा ही पहने हूँ, बहुत है, अभी ज्यादा पहने पूरा भी देखा ना, पूरा गंजाज ही देखत रहे कर। ओकर मोर कलेक्शन देखा संगवारी, देखत रहे मैं। इसका ब्लाउज भी बन गई है। ओकर बाद अभी एक अपन साड़ी कलेक्शन दिखात हे, ओकर बाद नहीं मैं अपन कलेक्शन देखो, मोर कितना कना के थे। ओकर तो भंडार है साड़ी के, कपड़ा के। कपड़ा के भंडार है, दिखाऊँ थोड़ा देर बाद, दिखात रहे। ये मतलब दो कलर के हेवे, ये नीला कलर और पीला दोनों मिक्स है। मिक्स हेवे, हाँ, साड़ी में। और ये भी नीला, कत्था कलर के साड़ी। एकर तो कागज नहीं निकले। हाँ, सिलवाए नहीं हो। कहा तो कभी कागज में खस खस करत अंदर में। हाँ। ये दे, वैसे कलर के ही, ये सेम है, इसी मोला पता नहीं मोला, लेकिन डिजाइन अलग है। लेकिन मोला ऐसा वाला साड़ी पसंद नहीं, कैसे एकदम लगथे अजीब टाइप। मोला भाई पर्सनली महंगा के साड़ी है। महंगा ला बात नहीं कहात मैं, हाँ, मतलब मोला पर्सनली अच्छा नहीं लगे, थोड़ा देहात टाइप लगथे। आजकल देखो यही वाला चलत है, लेकिन ये ला पसंद नहीं है। वर्क लगे रथे ना एकदम सारा, वो वर्क वाला नहीं, मोला नहीं लगे, लेकिन कौन कौन अच्छा लगथे नीला वाला साड़ी, तेला कमेंट करके बताओ। मोला पर्सनली अच्छा नहीं लगे। मोला अच्छा लगथे। मम्मी कर भी ऐसे वाला है पुराना। हाँ? तो एक मम्मी मंगबे से ऐसे कलर के है, नीला कलर के। हाँ, ऐसे प्रिंट में बनारसी साड़ी कथे ना? हाँ, बनारसी। मम्मी का देख, मम्मी लगा दिन दिखाल का। ये का बोलथे, चुनरी पैटर्न के साड़ी हरे, डेली यूज के लिए रखे हूँ। ये तेहे टाइप से दिखाथे, गमछा सा नहीं, गमछा। बोलते हैं नहीं, गमछा। अभी यही चलथे, चुनरी पैटर्न है साड़ी। नहीं तो उसका गमछा तो नहीं, स्कार्फ इसमें दिखा। पता नहीं है साड़ी के बारे में कि कैसा पहने जाथे, बात, बात, बात। हाँ, हाँ। नहीं, मैं जैसा मोला दिखा, तैसन कहा, तो साड़ी हरे यार। तो का सन दिखथे? हाँ, लेकिन एकदम मस्त मुलायम है साड़ी है। ज्यादा, मतलब, बॉर्डर में बस थोड़ा से पट्टी वाला। लेकिन ऐसे गमछा भी आथे नहीं, इसने टाइप से आथे भाई, मजाक नहीं कर, कुछ कमेंट, संगवारी बताओ नहीं, इसने टाइप से। गमछा वाला। ऐसने टाइप से गमछा आथे कि नहीं, ऐसने प्रिंट में ना ये आथे गमछा, मतलब स्कार्फ आथे लड़का मन के। ये अच्छा, हाँ, ये साड़ी मस्त दिखथे मोला भाई पर्सनली। एला ना सगाई टाइम ना पापा हा, मतलब, पैर छूथे नहीं सगाई के बाद, तो फिर पापा गिफ्ट कर दिस। पापा दे दिस का? हाँ, पापा। तब एक नंबर है। एला पापा गिफ्ट कर दिस। एला मोहंदी, मतलब कि नवरात्रि टाइम ना मोहंदी गिरे ना मन हा हवन में, तो फिर एक बार बस पहने हवं एला। एला मतलब जो वो, मतलब जिस ऐसे कोई भी लड़की या फिर कोई गोरिया थे, तैसन साड़ी मतलब अच्छा सूट करथे, मतलब दबथे वाला में खिलथे फेस, और नॉर्मल अगर पहनथे ना तो उतना कुछ खास दिखे नहीं। नवरात्रि टाइम पहने रहे हैं। लगभग दोनों सेम है, बस कलर तो एकदम सेम है, वो है ना, थोड़ा सा प्रिंट अलग है। टाइप के हेवे, नीला नेवी ब्लू हेवे। हाँ। ये थोड़ा से मतलब नहीं, लगभग 19-20 के आसपास है, बाकी लगभग सेम है। इतना सारा गंजा गे मोर साड़ी। इतना सारा गंजा गे, बिस्तर में जगह नहीं पूरा था। देखबे मोर ला देखत रहा तुमन। ये दे, ग्रे कलर की बचे छे, एल नहीं पहने एको बार, है? एला अभी नहीं, एकर ब्लाउज तो सिलवाए बर दे। एक कलर मस्त दिखत है, ऐसे डार्क कलर अच्छा दिखथे मोला भाई पर्सनली। ये दे, मतलब एला सिलवाए बर दे हूँ एकर ब्लाउज ला। गंजात जाथे, गंजाते जाथे, वो बचे छे भैया, वो बचे ना? हाँ। एक ठन बचे है, एक ठन नहीं, बड़ा कन बचे है, हाँ दे। अउ साड़ी लेबे कथे मोला। ब्लाउज ला भी सिलवाए बर ये हो अच्छा दिखत है। मस्त दिखथे। मतलब ऐसी कलर में एकर ब्लाउज है, सिलवाए बर दे हूँ, दो ठन बस ला दे हूँ सिलवाए बर भाभी से। अउ एकर ला का बोलथे? ये साड़ी के ब्लाउज भी पप्पी ल दे हूँ सिलवाए बर, मतलब मोर ननद ला दे हूँ, मतलब बहुत सारा दे हूँ सिलवाए बर अभी। मैं सिलाई नहीं है अभी। हाँ, सिलाई प्रोसेस में, सब अंडर प्रोसेस में। हाँ। ये भी ला दे हूँ, ये दे। हाँ, दे। निकलते जा संगवारी हो, अभी देखा था तुम, पूरा अलमारी भरा है। मोला अच्छा नहीं लगत हे, तो रख ले। हाँ, मोला अच्छा नहीं लगत हे, पता नहीं है ना, अच्छा लगत हे, नहीं लगत। पता नहीं, पहिने के बाद समझ आथे। मोला अच्छा नहीं लगत हे भाई। ये दे में हाँ, होली टाइम नहीं, फर्स्ट घर देखे ल गे रहे ना हमन वहाँ कोंगा टोला, तब मम्मी मन ये साड़ी दे रहिस मोला। घर देखे ला? तोला दे रहिस नहीं का? तो भी कपड़ा दे रहिस हे। खुशबू के शादी में गे हन फर्स्ट। अच्छा, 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 ठीक, ठीक, ठीक। खुशबू के शादी में गे हन। बस फर्स्ट टाइम घूमे ल गे हन ना भाई, घर देखे ल गे थे तो। तो घर देखे ल बोलथे ना। वो घर देखे ल गे थे? फर्स्ट टाइम घूमे थे तेला? हाँ। अरे। तो फिर यही वाला साड़ी दे रहिस हे, मम्मी रेड कलर की, तू अगर? लाल कलर की साड़ी है। मतलब तोर मायके में? मतलब हमर है, हम मायके वो में। ससुराल तोर मायके में। और ये होली टाइम में ये रहे, हाँ, त लाए रहे हो एला। एला पहिन रहिस का एक बार? नहीं पहिने, कोवा नहीं पहिने हो, अगर ब्लाउज ला दे हो। लेकिन मोला कैसे पहिने रहे दिखे थे। गंजात जात हे अभी पहाड़, अभी पहाड़, पहाड़ होने वाला है। देखा था ना अभी साड़ी की कितना हो गया? मतलब होली टाइम गे रहे हो ना, तो होली बर देथे सबला साड़ी, तो फिर मैं भी ले रहिस साड़ी। मम्मी मतलब हाँ। तीन बार गे हो ना, तो तीनों बार भी मोर साड़ी ऊंचे, कोंगा टोला में। कोंगा टोला में। यहाँ के मम्मी मतलब मोर सास है, ये साड़ी लेके दे रही है। सासू माँ। हाँ। कब अभी होली बर? हरे साड़ी है। होली बर? हाँ? कब ले रहिस हे? अभी होली बर कैसा ले रहिस का? नहीं, मतलब मौसमी वाली से अभी होली बर आ रहिस हे ता, फिर तब फिर मोरो बर लिस हावे। तो ये तो पूरा वर्क वाला है साड़ी है ये। मतलब, बता तो चलो, नेवी ब्लू में है साड़ी है। तो कैसे दिखत हे बता? HD में एकदम ये वाला है, वर्क वाला, वर्क वाला। एकर अभी ब्लाउज बने नहीं है। एला सिलवा भी सकत हो, नहीं भी सिलवा सकत हो। काबर कि अब चल, अतना तो हो गया, अब लेने वाला सामने खड़े हैं ना। वाह, वाह। अब एती अलमारी एक ठन अलमारी पर जगह नहीं पूरा था, तो पीछे वो पर्दा के पीछे रेक है, तो ओकर पीछे हम भरबो सब ला, है नहीं? एमे तो अलमारी में तो जगह नहीं है। अब इतना सारा साड़ी हो गए। काउंट करके बता के ठने, चलो। मेहनत बहुत लागी है, कुछ भी मैं नहीं करे, मैं का करूँ, मैं का करूँ? संगवारी, मैं अभी देन लागूंगा कि वीडियो बनाना है, वीडियो बनाना है, तब मोर भी कुछ फायदा होना चाहिए ना। आज ब्लॉग करेंगे तो मैं बोले शाम को ब्लॉग करबे करके, तो कितना साड़ी होगा अभी? अभी फिलहाल कितना साड़ी है? गिने नहीं है। 35 40 ठन तो होही, 40 ठन तो होही। हाँ। 40 ठन, 20 ठन सिला, मतलब यदि देवाग, 20 ठन नहीं, 10 ठन देवाग से होही। हाँ, ऐसे ही मतलब मम्मी ले दे हूँ, कोई हाँ, देना है हाँ, इसी के, तो हाँ। फिर साड़ी देवा के बहुत सारा। और शादी में गे रहे हैं तो फिर लड़की शादी में भी साड़ी देल पड़थे। तो संगवारी हो, आज के वीडियो इतना ही। मैं आप मन ला बोले रहे हूँ कि चूड़ी कलेक्शन ला भी दिखाऊँ ऐसा करके, तो फिर चूड़ी कलेक्शन नहीं दिखा पात हूँ, काबर कि वीडियो बहुत लंबा हो जाही तो आप मन भी बोर हो जाहू। तो फिर चूड़ी कलेक्शन ला कल के वीडियो में दिखाऊँ आप मन ला। तो आज की वीडियो इतना ही। जय जोहार संगवारी हो।